सावरी सावरिया रे सावरिया रे अब चलिए, अगर हमने के गीत संगीत रुआ सबका अच्छा लगता राजा राम एंटरटेनमेंट से रुआ सब जुड़ी सब्सक्राइबर करी, घंटी के बटन दबाई, रामायण गाई देबो तो कोनो कमेंट में गारियो ना दी सके काहे ने घमरी जाती बे जहां गौल के नहिले बानी सैंपल से पियाओ तड़े टेम्पू से भैया जी हमरा जिला के नाम रोशन कर दे बहुत आगे जाए। एगो शर्मा जी गाना लिखले रहने की निमन के जबाना गोइल बाउरे गाना लहता केहू गावे खाई करे केहू गावे कि दुका करता सबके मानसिकता होनी का और दौड़ता। एगो ननद बड़ी अब हो जाई बड़ी भौजैया गर्भ से मातल बड़ी 12 बजे राती खान ननदी के जगा के कहत कि ननदो पीरा ना धीरा धरत बावे हमरा जगाई दो और कोई समय बीमारी बा हमरा ना बुझात बा डॉक्टर ओझा केहू के बुला के झरवाई दो। हमने घरे माता बहन लोग के जब पुत्र के प्राप्ति होला या बेटी के प्राप्ति होले तो कर जन पीरा हो 100 गो बिछी के डंक के बराबर ओकर पीरा चढ़ेला। भौजैया नंदी से कहते कि नंदो कैसन कैसन दर्द होखत बे अरे कैसन कैसन हो अरे कैसन कैसन दर्द होखत बे अरे दिया ना तनी जरा दो कि हमारा सैया के हमारा राजा के हमरा सैया के रे हमरा बलमा के हमरा सैया के जगाई दो बाहिरे छोटकी ननद हमारा
के हमारा बलमा के जगाई दो पहिरे छोटकी ननदी कमर के भीतर उठे धर दिया कबो घटे बढ़ेला कबो सुतीला कबो उठीला भोइया कबो लटीला चाय चीनी सब धइल बे चाह चीनी सगर धइल बे हमरा के तू पिया दो हमरा राजा के हमरा सैया के जगाई दो पहिरे छोटकी ननदी ना जाने का खैनी रे ननदी हमारा नहीं जनाता कम नहीं होखे दर्दिया और बढ़ल जाता जगाई दो पहिरे छोटकी ननदी तीरा सहत में भोर भइल बे मिलल निमन नतीजा तीरा सहत में भोर भइल मिलल निमन नतीजा घरिया बजा के ननदी नाचे भइल हमारा भतीजा शर्मा गुलाब अमरजीत के गिरिए शर्मा गुलाब अमरजीत के गिरिए सोहर तनी गवाई दो हमारा सैया के हो हमारा राजा के जगाई दो पहिरे
खातिर